एगो हमार पति बा दिन भर जुआ खेले और न तो एगो लड़का पैदा कैले बा ओहो के संग में ठेले खेले बा लेके चल जात बा लो पिया मुँह तो पिया ना आज ना तो मार खपस के ओके समझदारी ना कि लड़का खिलाए के चाहिए कि पढ़ावे के चाहिए ओके दू लड़का के पढ़ाए के ना चाहिए। हाँ कुल लड़का पढ़त उनसे इंग्लिश मीडियम में हमारे लड़का का सरकारी में ना पढ़ सके लो चटऊ अपने तो ना पढ़ना हम लड़कों के ना पढ़ेंगे मारब की गाने फाड़ जी मारब की खपस के की नानी याद रहे एगो ओकर माई रहे इतना मार मरनी ना इतना मार मरनी ना कि हग मुत दे चल गनी दक्षिण हम कौन की मार कम है मारब खपस के की असर जी आना लो चट्टा घूम के ओकर दवाई करत हमरो नाम ना चिड़ैया ना आवेला ना इतना मार मारत की पूरा एकदम भग मुत दे का सोचे ना दहेज लेवे के रहे तो पूरा एकदम उमच के दहेज ले ना दहेज जब बियाह ना होला ना तो तुम तो कहने सो लड़कवा इंग्लिश मीडियम में पढ़ेला और लड़कवा फौजिया को नौकरी करेला अइला के बाद पता चला कि मटकम करत बा मटकम तो हम गाड़ी में डाल दी का समझे ना सपना आपके हीरो अपना आपके समझे ना सो हीरो चाहेला चरचक के ले ला वहाँ बिटिया भर काड़ी भर कर टांग कोई का भैंस गोरू पाड़ी पाड़ा भेड़ी बकरी बकरा बिकाऊं बा हो केहू का बा हो पाड़ी पाड़ा गोरू भैंस बकरी बिकाऊं जाना तारो ये गंगा में ना हमारा मलवा के शादी भइल बा का अरे हमारा मलवा के शादी का अरे हमारा मलवा के शादी भइल बा गंगा में का बोलता है कबे हमारा मलवा की शादी भइल बा शादी अच्छा शादी हां ओई से आइल बनी मिले यार बड़ी हां तो चल देखा तो एक टका पर टेंशन बा हमरा कैसे गांव में मिले जाई कोनो पकड़ी के मार के खपस दे एक तो सरवाई कम सुनता चल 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 देखिन जा का अरे चल देखिन जा केनी घर बा अच्छा चल चल के बाद चल चल में फल की अपना आपके समझला कि हम राजा हैं मारब की हग मुत देवा तू आवा तो पहले है धान पीटे के कुल धान झरत बा हम अकेले पीटत पीटत हमार गाना फट जात बा तू लड़का के लिए कि निपुतरो घूमत हुआ आवा आवा तोर हम दवाई करत ही अरे माई माई अरे इतना घाम में हमार हम जमानी में पूरा नेचुरल ब्यूटी रहनी भैया के करिया कर दिलस करिया पूरी साला ये तोरी मला घर बा हां ये बुझाता मेरे मलवा का घर बा चल भला के अपने मलवा के घर तो दिखा दे ले चल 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 का अरे साला तू बोलता है तो हम सुनत बानी हम बोलता नहीं तो तू बड़ी रत बड़े चल अरे साला चल चल जल्दी चल अच्छा चल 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 ई साला बार बार मारा था कुछ पीटत पीटत हम 10 बोझा पीट गई बेल में उनका खाए ना लगा आवाज तो उनका खाए के दी थी आवाज तो उनके हम खाए के दी थी आवाज से मुँह तो पिए ना तो उनके हम खाए के दे थी
चिड़ैया चिड़ैया ये यार तो सुनते नहीं खे ए चिड़ैया चिड़ैया तोर भैंस बिकाऊ बा भैंस नहीं, भैंस का हमार बार बिकाऊ बा। लेबा लो। अच्छा ठीक बा तो तोर भैंस ना बिकाऊ बा तो भैंस के दूध बिकाऊ बा दूध नहीं, दूध की जगह हमार दूध बिकाऊ बा, दूध। अच्छा ये कबूतरी ठीक बात तोरे भैंस के दूध ना बिकाऊ बा तो दाना बिकाऊ बा जेबा लोग लतियाई हम। ए हे कहाँ किसी आगे बताड़ू हो ना बेचा उतना नहीं बेचा किसी आई कहाँ बाबू ना कहाँ खींचा कि मैं ना है तर बात ना। भाग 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 कहिए न से कहनी भैंस गोरु बेच दे रे मुत पिए ना। एको दिन सुनी ना हमार बात, खाली दिन भर खाली गांव में लहंदन में घूमी आ एगो लड़का के लेके गड़फुल्ला लिंगना ओहू के दिन भर संगे संगे मुँहले रहती। बतावा हो हमारा इज्जते लुटले पर रहना सो चीख। बतावा इसी से अटपटान बोल के चल जात हूँ सो रह तो ना उनके देख जुग जमाना बिगड़ल जात बा कुछ समझ में आवता आला ना ओके हम बतावत ही। एक चिड़ै कथी बनौले बारू कुछ खाए के मिली आए कथी बनौले जा अगला में हुरला बना के रखले बानी जा। लड़का कहाँ गई? ना ना बोलो तड़ू लइका कहानी के बात इस तरवा कहां गए लगा था कि पैसा ले ले बा गोयल बा दुकान अच्छा तो ठीक बा तो लाओ पैसा दे लाओ आओ पैसा दे लावा। बबुआ मम्मी दे पैसा दे पैसा दे दादी बबुआ पता मन पैसा कितना कमाई नहीं जा पता तोरा के बहुत शौक बन जुआ खेलना का तू खेले जे जुआ। अब हम चली नहीं हट ले इधर पकड़ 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 पकड़